जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त संगवारी हो, मैं आप मन के नेहा साहू। त संगवारी हो, आज के व्लॉग ना कुछ अलग ही हे। संगवारी हो, आज हमन ना ककरो से मिले बर आहन, मतलब अपने गाँव हन, उमन ला हमन बुलाहन अपन गाँव में, क्योंकि हमन अभी ना गाँव आहन। त हमर गाँव के जो पास ना, वो पास में और ककरो गाँव हे, जो कि अभी आप मन ला बताओं नहीं, डायरेक्ट दिखाहूँ मैं हा। त ना अभी उमन ला हमन बुलाए हन कि यहाँ पे आना करके। त अभी हमन उखर वेटिंग के म हवन ए दे, अभी जस्ट आहन हमन हा, अभी उखर कॉल नहीं आहे कि हमन यहाँ आ गेन करके। संगवारी हो, त अगर आप मन ला देखना है कि काकर से मिले बर आहन हमन हा, त आप मन आगे के वीडियो में बने रहो, पूरा वीडियो देख के जाहू, कैसे लगिस तेला अभी मत बताहू। त संगवारी हो, देखो हमन उखर वेट करत हवन ए दे। रियाज दादू। कहाँ गे? खड़ूस, काकर वेट करत हस? सेलिब्रिटी मन। तब चालू कर देता हूँ। त संगवारी हो, देखो जेकर वेट करत रहेन हमन, उमन आ गे हे। हाँ, इतना टाइम से वेट करत हवन ना, कितना कॉल करत हन। हाँ, यही रहथन। पकड़बे का छोटे? तो भाई मन वेट करत हे बहुत टाइम से, हमन का, मतलब पता ही नहीं है ना, ये मन अभी बताइस हे मोला रास्ता में। क्योंकि वो पहले तैयार होते, बाप रे बाप। पकड़, हाथ मिला। हाँ। वो कैसे हमारा दादा जो सीरियस रहिस ना, ओकर वजह से हमन अर्जेंट में आ। अच्छा। मोर ननद हरे। बढ़िया, देखो तुमन मन के वीडियो अच्छा। मैं, हमन नागपुर ले आके बाद में जाने में नागपुर में रहते थे। तो मैं बताया भैया ला, एक बार बताया रहिस ना, वो पूजा के साथ वीडियो बनाए रहिस। तुमन निकल गए रहे हो। तुमन निकल गए रहे। बात भले होई रहिस सही, बाकी नागपुर से आके बाद पता चलिस नागपुर में रहते हैं। मैं देखे रहे हूँ ना पूजा के साथ, बात भी हो रही साथ ना तेरे से। हमर भाभी लगथे, मतलब ना, मोर मम्मी भतीजा बहू लगथे। गाँव करे, लेकिन गाँव करे। अरे अभी हमन इमन ला अपन गाँव के एदे नदिया घुमावत हन। नर्मदा नदी। कौन है? पायल। का बर? तबियत ठीक नहीं? वाह, तो का होई त? नहीं, ये तरफ। वीडियो शूटिंग चालू है। ठीक है, मैं और साइड। हाँ। अब एक मन के एक्टिंग में दिखा। ओहो। संगवारी, हमर वीडियो सब बन के हो चुके हे। त अभी मन जावत हे घर। संगवारी मन जल्दी जल्दी म आ रहिस हवे। त भैया धर के लेगत रहिस मोबाइल। हमन नहीं धरे हन। कैसे लगिस हमर से मिलके? बहुत अच्छा लगिस। अब आहू कि नहीं हमर से मिले बर? हमन आगे ना तुहर मन के पास। हाँ। जनवरी में पक्का। जनवरी में आबो, हाँ, एंडिंग एंडिंग में आबो। अउ थोड़ा थोड़ा दूर में रहिथन। हाँ। दोनों झन ला कांटेक्ट कर। हाँ, हाँ। भाई, 2-3 दिन रुकेंगे ना वहाँ। रास्ता, रास्ता सिर्फ कोई रहथे रायपुर में? हाँ, मोर बहन रहिथे। तोरेच कस दिखथे वा। कृष्णा नगर में रहिथे, कृष्णा नगर में। गली नंबर 6 में। हम सगा सात झन के एक शकल मिल जतो। गली नंबर 6 में रहिथे। हाँ। अरे संगवारी हो, मोर टूटा फूटा कार। चलो। चलो, अपन अपन जगह पकड़ा लो। सुन ना, हम नागपुर जाबो। आराम से चले जियो। हाँ। जल्दी टिकट काटू भाई नागपुर के। हाँ। ठीक है। हाँ। ठीक है भाई। आओ। चलो, बाय। बाय। हाँ। बाय। Bye, bye, bye. हाँ। फॉलो नहीं करे, फॉलो कर दी। अब तुमन ला कैसे लगा? मन ह गदगद हो गया। एकदम संगवारी, बहुत अच्छा लगिस ओखर से मिल के, काबर कि हमन फर्स्ट टाइम मिले रहे हन। और जो भी होत रहिस हमर मोबाइलेच में होत रहिस हे बातचीत, जो भी है कॉल वगैरह में, और फर्स्ट टाइम मिले हैं तो बहुत अच्छा लगिस हे। धन्नू। का जी? एकर धन्नू ये है। धन्नू नाम है। तो संगवारी हो, अभी के वीडियो ये खत्म करते हैं। आप मन ला कैसे लगिस हमर ब्लॉग वीडियो, कमेंट करके जरूर बताहू। बाय बाय।